हाँ, पहिली बासी खात रहिन हे, त एको झन ल बीपी शुगर होत रहिस हे? सोच ना रे भाई। कइसे? हाँ, अब जतकी हमन हा रेडीमेड सामान के उपयोग करत हन, ओतकी बीपी शुगर बढ़ जात हे। कई ठन बीमारी, खाए के सोर नी पान, अउ दिन भर खात रथे आदमी। पहिली सुबह ल बासी खान, कइसे? एक बटकी बासी अउ भुरका चटनी। अब भुरका चटनी काला कथे कहे, कई झन जानेच नहीं हे त। कइसे? त भुरका चटनी पलपला मिर्चा ल डार दे। अब पलपला काला कथे कहे। अब गैस सिलेंडर में कहाँ पलपला? चूल्हा जोरबे ते में बरत रथे ते आगी हे, अउ लुठी ल बुझा देबे ते अंगरा हे, अउ खोधरबे त कोनो कर बुगुर बागर आगी बरत रथे, राख गरम रथे, उही पलपला हे, अउ में सूखा मिर्चा ल डार दे, अउ सोझ डारबे मिर्चा नहीं ते अइसे अंटियाथे वो अइसे। हाथ डहर आ जाही मिर्चा। अउ मिर्चा अंटियाही तहाँ निकाल ले ओला। अउ नून ला डार अउ घसार, एक बटकी बासी सिरा जाही, फेर भुरका चटनी नहीं सिरा। एक कौंरा बासी खा अउ टीप जीभ में भुरका चटनी चाट, वो जीभ ऊपर डहर चघ जाथे। अइसे कहे, जे मुंह बजाय ल नी जाना तो भुरका चटनी खाबे। अउ जादा होगे सिलपीटहा, चिरपोटी पताल, कांचा मिर्चा, धनिया घसर दे, सरसर ले तीर। कई झन के मुंह में पानी आ जात हे ना, वो सील में पीसबे ते मिठाथे भाई। एक जगह के हमें उसने कहा, चटनी पीसो पताल वाला कहे को मिक्सी में पीस दीस गा। घर के पीस के दीस, ऊपर में गेजरा, अउ मढ़ाई में कहे में थूक थूक दे हो का हो के। वो तो गेजरा अलग, पानी अलग, वो पताल अलग, ओला काला खाबे, वो चटनी वा। सरी उछरे सही दिखथे ते। सील में पीसथे तेकर महत्व हे। अउ जजमान मन नाने रहिन भाई, आजो खाए हन, काली खाए हन, सील में पीस के। हमर छत्तीसगढ़िया पावर हे, वो सील में पीसबे त स्वाद आही, मशीन हा थोरे स्वाद ला बनाही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेला पात हन, तेला खात हन, आजकल एकर सेती जीवन में बड़ संकट। जवान जवान लइका बर बिहाव होथे, तेकर बाल बच्चे नहीं आथे, कारण का हे? खान पान बिगड़ गे। एक ठन वो मोमोस कथे, मोमोस, वो तो नाम लेबे त अलकरहा लागथे, ममा ल खाहूं का के। मोमोस, ओमे अइसे केमिकल मिलाए जाथे, प्लास्टिक तब लचीला होथे, अउ ओला खाबे ना, तब माता मन बर विशेष घाटा हे वो। काबर? बच्चादानी में जाली पड़ जा। जवान जवान लइका ल कोनो डॉक्टर कर जाए के जरूरत पड़तिस, त जइसे पात हन तइसे ल खात हन, वो केमिकल ह खराब करत हे, बच्चादानी में जाली पड़ जात हे, डॉक्टर मन सब बतात हे। कइसे? त अइसन चीज ल खाना छोड़ दो। एक जगह मैगी बना रहा, खाबे का महाराज? कथे, मैं नहीं खाऊं। सरी के चरवा सही लामथे ते। अउ खाबे त अउ निकलथे तो कहा। ओला खाबे जी, हमन बासी खवइया हन दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जादा होगे खपुर्री रोटी हाफ पर अंगाकर वाला, सिलपीटहा चटनी धमका दे, दिन भर भात नहीं खात ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोला घाटा करही तब बताबे मोला। अब ये चीज मन ला जतका रेडीमेड हे तेला खात दे। शरीर ओकरे सेती हमर बिगड़त हे। आँख के नहीं रोशनी कम होगे लइका मन के। नान नान लइका मन ला चश्मा पहिरे के जरूरत पड़तिस, लेकिन पहिरत हे। अब्बड़ पढ़थे गा कथे, तबो दारी नहीं पढ़िन हे रे दोगहा। अभी तिही च पढ़त हे। खान पान बिगड़ गे भाई, हे नहीं? शरीर ल अच्छा रखना हे तो खान पान ल बना के रखो। अउ संयम, भोजन अउ भजन, भोजन अउ भजन में अंतर का हे? भोजन में मात्रा हे अउ भजन अनलिमिटेड हे, जतको भज ले तोल फायदा दी। अउ भोजन ह मात्रा में खाबे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तोर बोली लागे बड़ मीठा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, कामदेव चंचल ले लेसागे अउ रति आगे कहे लगे, भांटो, ता ओकर बड़े भांटो दक्ष प्रजापति के ना 60 झन बेटी, 60 झन, सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। चंद्रमा, ए जतकी बड़ चंदा तेकर 27 झन घरवाली, हमन एके झन के फेयर एंड लवली मारत हन। एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकत हे। त आजकल नारी मन फरमाइश में जियत हे, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर, अउ बने बने लुगरा लेबे, तब तोर बर तोर बर कहे। त गा, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, वो संदूक नइ धरत हे लुगरा के मारे। पहिली एक ठन लुगरा म जीवन ल काट दे, डोकरी ढांकरी मन। आधा ल पहिरे, आधा ल कांचे, चिरा जाय त कहे लुगरा चिरा गे हो, ले बजार के दिन लेबो, नवागढ़ बजार में। 8 दिन ले चिरहा ल अउ पहिर डारे। अउ अभी वो डोकरी मन कर संदूक नइ धरत लुगरा के मारे। अब बहू बेटी के बाते छोड़ दे, सोफा सेट उछलत। वो तो हर तिहार बर लुगरा हे। त मोर बर ले देते राजा लाली लुगरा। ताली ल बजाव, अउ जे नइ बजाही ना, समझ जा अपन घर वाला सन वो खटर पटर होय। अब प्रेमे नइ हे तब सबला तो मन लेथे का, सबला ताली बजाना। त मोर बर ले देते राजा लाली लुगरा। वो चांवरा म बइठे तेकर छुट्टी हे का? सबो ल ताली बजाना हे दाई हो, कन्हो धार बइठो, भजन ल त करव हो, सब ल ताली बजाना। कतका कृपा करत हे भगवान। अउ पति देवता हर चीज ल नानथे, अपन बर भले नइ ले, लेकिन माता मन बर सब गाना चलत हे अभी। मोर जान बर। कई झन खुश हो गे, हमरे वाला गाना हे दाई। त मोर जान बर कइसे? सबला नानथे नी? त ताली बजान तुमन ला कहाँ खरत हे वो? एको कनी सेवा करव, मोर बर ले देते राजा। जेमन शादी नइ होय हे, ते टूरी मन नइ बजात। अब हमर बर तो लेच नइ हे, काकर बर? ते एडवांस में बजा। अब अभी बजा रहे त बने पति मिली। ताली ल त बजाव कम से कम। मोर बर ले देते राजा। मैया की जय। तो 27 झन छोकरी चंद्रमा बर चल दिन। कइसे? अउ बांची तेला पितृ देवता संत महात्मा मन ल दे दिन। 60 कन्या के विवाह करिस राजा दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सती सबले बड़े, त भांटो तो कही का ओला, शिव जी ला। भांटो कथे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे, कथे, साढ़ू हो, कोनो हो। धर्म म बाधा परही ते नी बांचय मोर करा। हे नी, जल के राख होगे। त मैं कइसे करूं भांटो? कथे, ले रे, सारी सकस मोर वरदान। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही, तेकरे बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न रही। उही तोर पति। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गे। अउ देवता मन जान डारिन, शिव जी के तपस्या टूट गे ददा। चलो शिव जी ल बोलबो, कथे, नी जा। अब भी लेसे हे एक झन ल। साढ़ू असन ल लेतिस, हमर का ठिकाना हे? वो भुर्री बार दिही ददा। त कइसे करबो? कथे, विष्णु जी ल कहाव, उही बोलही। त चल ना प्रभु, हमर सेती शिव जी करा गोठिया बतरा देबे। अइसे कथे, ले रे भाई चलाव। तब चले लग गे विष्णु जी, अउ जम्मो देवता कहाँ जात हे? भोलेनाथ के दरबार। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कृष्ण लगेगा। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लगे विष्णु जी अउ जम्मो देवता, विष्णु जी अउ देवता मन ला आत देखिस त तो खड़े होगे गा, भोलेनाथ आओ, आओ प्रभु आओ। कइसे आत? तब विष्णु जी बात करे म बड़ा चतुर हे भगवान नारायण। विष्णु जी कहे लगे, महाराज, लइका मन के इच्छा हे गा। का इच्छा जी? ददा के बिहाव देखबो कहाथे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे का? ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, ता दुनिया के देवता। एला बजा न वो, ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ला त बजाओ। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। तोला प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ते सबले बड़े देवता अस महाराज, अउ तोरे बिहाव देखबो कहाथे। देवता मन ल कहे लगे, शिव जी तुमन कइसे गोठियाथो जी, हमर कर फूटी कौड़ी नहीं भइया, हम कहाँ के बर बिहाव करबो। तब तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरय नहीं, अउ नहीं मरही त हमन ल मारही, कइसे करबो? त देवता मन कथे, हमन खर्चा ल उठाबो महाराज, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता। खर्चा हमन उठाबो तोर शादी के, तोला सोझे दूल्हा बनना हे। तब शिव जी कथे, ले रे भई, अब खर्चा ल तुमन उठाहू, त मउर बांधे बर का हे मोला? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे रिहिसे कि अगले जनम में, हे नी, मोला शिव जी अउ मिले। ये विष्णु जी आशीर्वाद दे रिहिस ले। हाँ, तब उही सती माता ह मैना गर्भ से जनम ले हे। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना, हे नी? अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। हाँ, हमर बीच में महात्मा जी का आगमन हो हे।